अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी सां गॾु मां आहियां सरदार अली लाखो। असां सां गॾु साथ ॾींदो न्यूज़ एंकर मुबशर सोलंकी। सभ खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइंस ते। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर चयो आहे त हक़ जो मार्को रुगो ॿिनि मुल्कनि में जंग न पर ॿिनि नज़रनि जे विच में फ़ैसिलाइतो मार्को हो। आईंदा अगराईअ जा असर दुश्मन लाइ तकलीफ़ ॾींदड़ हूंदा। हथियारबंद फ़ौज मुनज़म ऐं हर वक़्तु तयारु आहे। क़ौम असांजे ऐं असां क़ौम जी ताक़त आहियूं। हर पाकिस्तानीअ जे खून जो बदिलो वठंदासीं। GHQ में हक़ जे मार्के जी सालगिरह तक़रीब ख़िताब कंदे फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर वधीक चयो आहे त भारत दहशतगर्दीअ जो सहारो वरितो, अफ़गानिस्तान दहशतगर्दीअ जा मर्कज़ ख़तम करे पाकिस्तान जो दास्तान कश्मीर खां सवाइ नामुकमल आहे। अॼु पाकिस्तान तारीख़ी अमन ॻाल्हियुनि जो मेज़बान आहे। अमरीका ऐं ईरान जे क़यादत जा थोराइता आहियूं। सदर ऐं वज़ीर आज़म चयो आहे त हक़ जो मार्को शुक्राने जो ॾींहुं आहे। कश्मीर मसइलो हल थियण ताईं खिते में इस्तेहकाम मुमकिन न आहे। पंहिंजे पैगाम में सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त फील्ड मार्शल आसिम मुनीर जुरतमंदाना फ़ैसिला कया। दुश्मननि जे अगराईअ जो मुंहंतोड़ जवाब ॾिनो वियो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त पाकिस्तानी क़ौम अमन पसंद, बहादुर ऐं बावकार आहे। अॼु पाकिस्तान खे दुनिया में हिकु ज़िम्मेवार मुल्क तौरु ॾिठो थो वञे। पाकिस्तान दुश्मननि जी बदतरी वारे वहम खे मिटी में मिलाए छॾियो। वरी वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो आहे त हक़ जे मार्के में पाक फ़ौज दुश्मननि जा नापाक इरादा मिटीअ में मिलाए छॾिया। ऑपरेशन बुनियान मरसूस पाकिस्तान जे अस्करी तारीख़ जो सुनहरी बाब आहे। भारतीय अगराईअ जो पाक फ़ौज मुंह तोड़ जवाब ॾिनो। कराची में PN डॉकयार्ड में हक़ जे मार्के जी सालगिरह तक़रीब खे ख़िताब कंदे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो आहे त पाकिस्तान अमन पसंद मुल्क आहे पर दिफ़ा ते का बि सौदेबाज़ी न कंदासीं। पाकिस्तान जे ख़ुदि मुख़्तियारीअ ते हमिलो कंदड़नि खे भरपूर जवाब मिलंदो। सियासी जमायतूं हथियारबंद फ़ौज सां कुल्हो कुल्हे में मिलाए बीठल आहिनि। रूसी सदर ईरानी यूरेनियम रूस मुंतक़िल करण जी आछ करे छॾी। प्यूटन चयो आहे त ईरानी यूरेनियम मुंतक़िल करण ऐं महफ़ूज़ रखण लाइ तयारु आहियूं। रूस 2015 में ईरान खां यूरेनियम मुंतक़िल करे चुको आहे। मीडिया सां ॻाल्हाईंदे रूसी सदर वधीक चयो आहे त अमरीका मुतालबो कयो त यूरेनियम रुगो अमरीकी सरज़मीन ते मुंतक़िल कयो वञे। अमरीका जे मुतालबे ते ईरान न पंहिंजो मौक़िफ़ सख़्तु करे छॾियो आहे। वाशिंगटन ऐं तेहरान ॿिन्हिनि सां राब्ते में आहियूं। उमेद आहे त उहो तकरार जल्द ख़तम थी वेंदो। ईरान चयो आहे त अमरीका ईरानी टैंकरनि मथां हमलनि खां पासो करे आयल टैंकरनि खे निशानो बणायो वियो त अमरीकी ठिकाणा हदफ़ हूंदा। पासदारनि इनक़लाब पंहिंजे बयान में वधीक चयो आहे त अगराई कई वई त खिते में अमरीकी अॾनि खे निशानो बणाईंदासीं। दुश्मननि जे सामूंडी जहाज़नि खे बि हदफ़ बणायो वेंदो। वॾे वज़ीर मुराद अली शाह पारां कराची में BRT रेड लाइन मनसूबे जो दौरो। वज़ीर आला सिंध मनसूबे ते जारी कम तेज़ करण जी हिदायत करे छॾी। मीडिया सां ॻाल्हाईंदे वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त BRT रेड लाइन कराची जी ट्रांसपोर्ट जो मुस्तक़बिल आहे। समूरा खाता गॾिजी कम करे रहिया आहिनि। मनसूबे में देर जी करे अवाम खे थींदड़ तकलीफ़ जो अहसास आहे। हर हफ़्ते मनसूबे जो मुआइनो कंदुसि। जूनियर ज़ुल्फ़कार अली भुट्टो पाकिस्तान में HIV जे पखिड़िजण खे अलार्मिंग सूरतहाल करार ॾेई छॾियो। जूनियर ज़ुल्फ़कार अली भुट्टो चयो आहे त सरकारी सतह ते पाकिस्तान में 80,000 WHO मूजिबि 4 लख ऐं मुंहिंजे अंदाज़े तहत 10 खां 20 लख HIV जा मरीज़ मौजूद आहिनि। पाकिस्तान एशिया में HIV जे हवाले सां पहिरें नंबर ते अची वियो आहे। हैदराबाद में वहाब मुंशी जे घर ते मीडिया जे नुमाइंदनि सां ॻाल्हाईंदे जूनियर ज़ुल्फ़कार अली भुट्टो चयो त जोड़नि खे निकाह खां अॻु HIV टेस्ट कराइणु घुर्जे। हिन वक़्तु जेलनि में बि HIV तेज़ीअ सां पखिड़िजी रही आहे। जेके डॉक्टर ॼाणे वाणे हिक खां वधीक मरीज़नि ते साॻी इंजेक्शन इस्तेमालु कनि था उन्हनि खे क़ातिल जे बराबरि सज़ा मिलणु घुर्जे। मियां साहब भरिसां ॼाणनि सां हादसो। बारड़ी समेत 4 ॼणा फोत, 20 खां वधीक ज़ख़्मी। उस्ताद मोहम्मद खां वापसि मीरपुर बुर्डो वेंदड़ चना बिरादरीअ जे ॼाणनि जी कोच कल्टी थी
खड में किरी पई। फोतिन में ॻोठ रमज़ान चनावासी 7 वरियनि जी ॿारड़ी समेत ज़हूर अहमद ऐं मुरीद अहमद चना शामिल। कुछ ज़ख़्मियुनि जी हालत नाज़ुक, शिकारपुर सिविल अस्पताल मुंतकिल। सजावल जोनेजो में पसंद जो पाणो कंदड़ नौजवान पुट समेत क़तल, संदसि घरवारी ऐं 2 ॿारड़ा ज़ख़्मी। कार सवार हथियारबंदनि मोटरसाइकिल सवारनि मथां फायरिंग करे ॾिनी। गोलियूं लॻण सबबि ॻोठ फुलहड़ी वासी सजाद अली तुन्यो ऐं संदसि 5 वरियनि जो पुट ईमान क़तल थी विया। फायरिंग में संदसि घरवारी रुखसाना ऐं 2 ॿारड़ा ज़ख़्मी नाज़ुक हालत में अस्पताल मुंतकिल। ॿुधायो पियो वञे त मक़तूल नौजवान सजाद अली तुन्यो 2 साल अॻु नारी रुखसाना बिरोही सां पसंद जो परिणो कयो हो। दादू में माइटनि में फोतगीअ ते आयल लाड़काणे वासी पीरसन क़तल। शहर जे शहनाज़ कॉलोनीअ मां 60 वरियनि जे रोशन सोलंकीअ जूं गोलियूं लॻल लाश हथ मड़ ज़रूरी कार्रवाईअ बाद वारसनि हवाले। ए सेक्शन पुलिस शक जे बुनियाद ते 2 ॼणनि खे हिरासत में वठी छॾियो। अगड़ावे जो हथियारबंदनि घर मां चोरीअ जी कोशिश दौरान मज़हमत ते पीरसन खे गोलियूं हणी क़तल करे छॾियो। ॻोठ बरकत आराईअ में हथियारबंदनि घर में दाख़िल थिया त भाॻिया सुजाग थी पिया। मज़हमत ते हथियारबंदनि जी फायरिंग पीरसन अब्बास अली मारिजी वियो। पुलिस जो चवणु आहे त वाक़ियो फुर मज़हमत ते पेश आयो या दुश्मनीअ जो नतीजो आहे, उन जी जांच कई पई वञे।